खाली झमकौला से होई का हो तरह के तो सीधे चांद बना दियलो। तू तो बड़ा चिल्लात रहलू कि प्रमोशन ना करे, पवन सिंह के जिंदगी बर्बाद, पवन सिंह के कैरियर बर्बाद, कुछ करे ना, लेकिन तरह के तो सीधे चांद के चांद बना दियलो भैया। हम बता दी जितना लोग देखा था सबके प्रणाम बा भैया। एगो पावर स्टार पवन सिंह के गाना आ रहल बा जौना कैसेट के नाम बा आज धरती पे उतरल चांद बा। हम बता दी कि आज धरती पर उतरल बा चांद जौन बा कि यासी फिल्म्स कंपनी से आ रहल बा भैया। हम बात करे वाला बानी जौन की इनकर का नाम है भैया, इनकर स्मृति सिन्हा। देखो तो तार नामो नहीं के पता। स्मृति सिन्हा जे की खिसियाई रलिया हॉरर गंगे मूवी के लेके, जेमे कि पोस्टर पर उनकर फोटो ना रहा जौना के लेके वो गुस्सियाई रलिया। लेकिन हम बता दी भैया कि तू लोग देख लो, एमे हम तरह के दिखा देता नहीं कि एमे इनका के डायरेक्ट चांद पर देखता नहीं दे चांद पर इनका के एकदम चांद बना दिल बड़े। आ पावर स्टार पवन सिंह इनकरे पर ताकत रहे, ठीक बा। तो कैसेट के नाम बा आज धरती पे उतरल बा चांद जौन की यासी फिल्म्स कंपनी से आ रहा काले आवता शायद 9 अक्टूबर के, ठीक बा। 9 अक्टूबर 9 अक्टूबर के 7:30 में, ठीक बा। काले 7:30 तो काल 7:30 में गाना आ रहा बा जौन की आज धरती पे उतरल चांद बा जौना के लिरिक्स लिखले बड़े बहुत नया नया लोग बा एमे। सचिदानंद लिरिक्स, हाँ सचिदानंद लिरिक्स लिखले बड़े। नया नया लोग ना गौरंत सेन के बा म्यूजिक डायरेक्टर। मतलब ई नया नया लोग ना है, जानता नहीं के है, ई सब लोग मजन कलाकार है, हिंदी कलाकार हलो। आ हिंदी टाइप से ही गाना रुआ सबके देखे के मिली। अब पता ना क्या हलो, हिंदी वाला हलो कि का हलो नहीं पता। तो भैया सॉरी ओकरा खातिर। एगो और बात बा कि हर हर गंगे के एगो गाना होता झमकौला से होई। तारे इतना जानी जे इतना दिन तक ले सारा लोग जानत रहला जे झमकौला से होई। जो डायलॉग भाई बहुत हिट रहला, फेमस रहला, लेकिन ये पर गाना बना के हॉरर गंगे मूवी में डालल बा। बाकी अभी बहुत सारा देवी गीत भी आवे वाला बा। कल हई गाना बवाल मचावल बा। पर तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर लो, लाइक कर लो। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर